उतलंघा न्यूज देखइया जम्मो संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। त देखबो आज के जम्मो वो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो ले। काली कांग्रेस ह करही राजभवन तक पदयात्रा, मुख्यमंत्री भूपेश बघेल संग वरिष्ठ कांग्रेसी नेता मन होही शामिल। काली 13 मार्च के केंद्र के खिलाफ कांग्रेसी नेता मन राजभवन बर मार्च करही। ए मार्च ला हिडनबर्ग रिपोर्ट बर कांग्रेस ह करत हे, जेन म मुख्यमंत्री भूपेश बघेल संग पीसीसी प्रभारी कुमारी शैलजा, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम अउ वरिष्ठ कांग्रेसी नेता मन शामिल होही। विश्वसनीय संस्थाओं की आर्थिक स्थिति को संकट में डाल दिया गया है। लाखों निवेशकों का पैसा आज डूबने की कगार में खड़ा हुआ है। उसको लेके कांग्रेस पार्टी देश भर में राजभवन मार्च कर रही है। 13 तारीख को राजधानी रायपुर के अम्बेडकर चौक में भी कांग्रेस के द्वारा बड़ा प्रदर्शन किया जाएगा, जिसमें हमारी प्रभारी सुश्री कुमारी शैलजा, मुख्यमंत्री श्री भूपेश बघेल, प्रदेश कांग्रेस अध्यक्ष श्री मोहन मरकाम, हमारे राष्ट्रीय सचिव विजय जांगड़े जी, चंदन यादव जी सहित तमाम वरिष्ठ नेतागण, मंत्रीगण इकट्ठा होंगे। वहाँ से हम लोग राजभवन जाएंगे, जहाँ पे मोदी सरकार की अडानी परस्ती नीति के खिलाफ ज्ञापन सौंपेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश, The Buzz on Utlangha News Channel, national and international bulletin in Chhattisgarhi and English language.